मुख्यमंत्री के ना, ओकर बाई हर ला हमन हा 2000 देबो। 2000 में बनाही खाना ला। अउ महीना भर के लोग लइका सब ला उही में चलाही 2000 में। जब नान नान नोनी, नान नान लइका मन धर धर के इहाँ आहे जाड़ सीत में, ओ का समझिस ओहा? कुछ नहीं समझिस ओहा। तो नहीं केहेन भाई, ओला कि एमे मांग पत्र में 50% रखो करके। अपने खुदे बोले हे, अपने मुंह से अपने कबूले हे। हाँ, महतारी वंदन ला मत दे भैया, काली बंद कर दे, हमला कोई लालच नहीं हे ओकर महतारी वंदन में। अच्छा ना, हमला रसोईया के जो हे ना, ओमे दे दे। आजकल बलासी लाग गई हे, ते कतना ठंडा करत इहाँ हमन आ हन। नान नान लइका ल हमर छोड़ के आ हवन। का चीज के मांग करत हस, काबर बैठे हस? हमर रोजी रोटी बढ़ाही कहि के मांग करत हन। ठीक है, हाँ। अउ हमला देबा, ओकर पास पैसा नहीं है। बैठ के आराम से, हाँ। अउ ओह पेट ह कुरु मांगत हे, अउ कहाँ कथा सुने ल जाबो हमन ह? त हमर जो रोजी रोटी ला एक दू पैसा बढ़ाही कहि के हमन अतिक धुरा हन, हाँ। रायपुर। त तोला लागथे बढ़ाही पैसा? पता नहीं भाई, कैसे करही, त ओला गाली देबो, नहीं त कैसे करबो? अउ नहीं बढ़ाही त कैसे करबो? नहीं बढ़ाही त गाली देबो। तोला लागत एको कनी उम्मीद हावे? अभी तो उम्मीद नहीं है एको कनी हमर। कतना दिन ले बैठे हस? बड़ दिन के रांधत हन हमन, 20 साल हो गए। इनसे? आओ। हाँ, नहीं, नहीं, यहाँ धरना में कब के बैठे हो? काली के बैठे हन हमन। हाँ। 2 दिन हो गया आज। और कौन कौन आए हो? परिवार के मन भी आए कि आपेच बस आए हो? वाह, पूरा परिवार के, हमर पंचायत भर के आ हन, हाँ। सब स्कूल मन के। हाँ, हाँ। हाँ। सुनी नहीं, काबर नहीं सुनी, ओला जिता त कैसे नहीं सुनी? हाँ, नहीं करे, ओला करे ल परही। तभी तो बनही, तब बैठे सब बहिनी भाई सब, त उतना ठंड में बैठे हन, ओला रोजी पानी देल परही। तभी तो 2000। हाँ, पैसा नहीं, त सरकार ला लागत होही ना कि 2000 में तुहर घर चल जाही, तेकर सेती वो बढ़ात नहीं होही। कहाँ के चलही? घर ला चलाही हो, मुख्यमंत्री 2000 रुपया में अपन कुकुर बर बिस्कुट लेवत होही। ते हमन ला का 2000 में हमन ला का, 50 रुपया में तो का टमाटर हा आथे। त हमन ला दे बर पैसा नहीं है ओकर का सरकार का। अउ लोग लइका सब ला छोड़ के घर त अपन लोग लइका छोड़ छुड़ा गा हन। हाँ। बढ़ाही के का हन, सुनही हमर मन के गोहार ला कहि के। हाँ, काय काय साग रांधत हस दीदी? गोभी? ए, गोभी हरे, आलू अउ भांटा। हाँ। वतना दुरिहा दुरिहा ला हन। हाँ। आप मन कहाँ के हरो दीदी? हमन ह, ए, बालोद जिला। बालोद जिला के हरो? कौन हाँ, गाँव? पेंड्री, पेंड्री, गुंडरदेही ब्लॉक। अब हमला ओतके ठगत हे भैया ना। अउ नहीं बढ़ाही तनखा ल कैसे करहू? अब वो झुलतेच रहबो, नहीं बढ़ाही ते, ओसने बात हे। अउ छोड़ देबो, घलो ज्यादा होही ते, नहीं पड़े कहि के। हाँ, रसोईया काम करथन, नान नान लइका मन ला खाना खिलाथन, गली गली झिल्ली बीनथन ना दीदी, हैं, ओला खाना बनाथन। सरकार हमन ला कोई ला नहीं सुने। 100 रुपया टमाटर के किलो हे, 60 रुपया रोजी, हमन मन का जिंदगी करबो बताओ तो? हैं, सरकार एकदम हमन ला गिरे हुए बना दे हे। त 2000 अभी आप मन ला मिलत हे। एकर बाद आप मन कतना बढ़ाए ला कहत हो? मतलब, बोले हे कि बढ़ाहूँ कहि के, कलेक्टर दर्जा दूहूँ कहे हे, रसोईया ल नी निकालो कहे हे, अउ का कहे में 10% ला दूहूँ कहे, आज तक से नी दे, 3 साल हो गए, कुछ नी करे ना आप ला दीदी। पता हमन नहीं। हमर हक बर लड़े ला हन, काकरो हमन एहे करे बर नी आहन ना दीदी। अउ मांग ह पूरा नी होही त का करूँ? हमन अनिश्चितकालीन अनिश्चितकालीन हड़ताल नी जानी तो फिर बंद कर दे। लाहन हमन ह खाना खर्चा जब तक चलही तब तक, नहीं चलही ना तो हमन ह ऐसने समय स्थिति हिसाब से लांघन भले बैठ जाबो। जब हमन अतना दिन ले बच्चा मन ला गरम गरम खाना खिलाहन, हमला सरकार ह अतना नी चिन्हे। 50 रुपया में का होने वाले? 50 रुपया धर के जाबे त कुछ नहीं आए। हमर लइका मन ला देबो 10 रुपया, 5 रुपया, तेमे 10 रुपया देबे त अभी ए महंगाई के जमाना में कुछ नहीं होने वाला है। दीदी। पूछत हन ना, नहीं बतात हे वो तो, आज दूँ, काली दूँ, कहि गुमराह करत हे, हमला बुरियारत हे वो रोज के, आज देबो, काली देबो, ऐसे कहि के। तो हमन ह एकदम ओकर घर तो कुत्ता पाले होही, तेला 2000 के खाना खिलात होही। हमर तो सब नान नान नोनी बाबू सब घर दुआर ला छोड़ छोड़ के आहन इहाँ, ठंडा में इहाँ कपसत हन। काली हमर मांग पूरा करही, काली नी सुनही त हड़ताल करना च हे ना दीदी। अच्छा दीदी, एक बात बता तैं ह, अंगाकर रोटी खाए हस नहीं? हमर मुख्यमंत्री ह का कहिथे पता हे? हाँ। अंकार रोटी कहिथे ओला। त अंकार रोटी खाए हस कि अंगाकर रोटी? बता ना, का रोटी खाए हस? हमन अंगाकर रोटी खाथन ना दीदी। अंकार रोटी नहीं खाए हस? अंकार रोटी नहीं खाए हन। हमर मुख्यमंत्री ल तो अब्बड़ टेस्टी लागथे ओकर। ओला का टेस्टी लागही, वो तेकरा अभी आय ना भाई सामने में, हमर गरीब मन ला देखे, रसोइया मन ला, जब नान नान नोनी, नान नान लइका मन ला धर धर के इहाँ आहे जाड़ सीत में, ओ का समझिस ओहा? कुछ नहीं समझिस ओहा। तो नहीं केहेन भाई ओला कि एमे मांग पत्र में 50% रखो करके। अपने खुदे बोले हे, अपने मुंह से अपने कबूले हे, हम तो नहीं बोले हन। ओखरे बोले म हमन आत हन कि चल दे दे, आज नहीं कल। घोषणा चुनाव के, अब जीत गे त हमला कोई ये नहीं है, देखत नहीं है हमला ओहा मांग पत्र में। महतारी वंदन के तो 1000 मिलत होही आप मन ला? हाँ? महतारी वंदन के तो 1000 मिलत होही आप मन ला? महतारी वंदन ला मत दे भैया, काली बंद कर दे, हमला कोई हमला लालच नहीं है ओकर महतारी वंदन में। अच्छा ना, हमला रसोईया के जो है ना, ओमे दे दे। कि हमला देबो इसे करके 50%, लेकिन अभी तक तो दे नहीं है। आज देहूँ, कल देहूँ करके बस इसने बोलत हे। गारंटी पूरा होतिस तो 90 दिन में होय, तो कई 90 90 निकल गए, अभी तक तो होइच नहीं है। अगर हो जाती तो हमन यहाँ आते भी नहीं। सब दबाव, सबके दबाव, समूह के दबाव, गाँव वाला के दबाव, सबके दबाव परत हे हमर ऊपर। सरकार ला 2.5 साल हो गए सत्ता ला संभाले, है ना? ओकर बावजूद अब वादा में ही बात ला निकाल दे। निकालत हे। अभी 2 महीना हो गए जी, हमर पेमेंट नहीं मिले है। चल तो अभी ओकर घर में अगले महीना, हाँ, 2 ही हजार है। 2000 रुपया है, तो हम 2 महीना 2 महीना पेमेंट नहीं मिले है। अब का बताएं, इतना हमर गिरे हुए हालत में है, हमर स्थिति है। घर में जाओ तो घर में चिल्लाथे, यही घर के परिस्थिति ऐसे है कि 2000 में कुछ नहीं हो सके। ओकर से ज्यादा तो जो मंत्री है ना, तेकर वो कुत्ता खिला खात होही 2000 में खाना। और बाहर ला भी देख। बाहर ला भी देखना पड़थे भैया हमन। ये सब चीज है ना, अतना गरीबी दीदी, तोर नाम बता दे। मोर त्रिवेणी यादव है, मैं बालोद जिला के अध्यक्ष, उपाध्यक्ष हूँ। दीदी, आप? मैं हा गुरूर, बालोद जिला के हरों, गुरूर ब्लॉक हरे, ग्राम डढ़ारी, मोर नाम पद्मनी बाई साहू हरे। मोर नाम डाली गोस्वामी है, मोर गांव भोतीपार हरे और मैं बालोद जिला के हरों। नान नान लोग लइका कहाँ खर्चा चलही गा? 2000 में काला पोसाही? नहीं, बाड़ी के नहीं है, खरीद के लाने हन भैया। ले हो। खरीद के लाने हवन, कहाँ? 60 साल, उतना ठंड में आप मन हे मेर संघर्ष करत हो, वही 2000 ला बढ़ाए के नाम से। वो साग मिले ना पान मिले। ये सियान तो जब के पहली शुरुआत से चालू है। हाँ, शुरुआत से। 300 मिलत रहिस हे महीना में, पंचायत ह देत रहिस हे। अच्छा। तब के बनात हो। वहाँ दे 15 पहली वो, पहली बात ला नहीं बताते, शुरुआत के। पहली के ला बतात हो। 300 रुपया रोजी में महीना में मिलत रहिस। कहाँ 300? हाँ। 300 दे हे। कतना साल हो गए तोला दाई काम करत? कोन जानी दाई, अब 15 किलो चावल ला टोला लानो, खाना बना, खिचड़ी दू ठन टब में, टब के में बनात हो, ते आजे पड़ही, काली पड़ही, अब सियान हो गेन, ते बाहर जगह में का कमाए सकबो? ऐसे कहिके अब पड़ही कहिके नी छोड़त हन दाई, कइसनो होय पानियर पातर चलात हन। ये दी, ये तो इतने हम बोलथन, हमें ज्यादा बोले नहीं है। डबल टिबल बाढ़ गए हर चीज के। हर चीज ह बाढ़ गई। एमे का है, आगू का खिचड़ी बनान, जौन ला निमार देन, आई, अउ मड़ा देन, अन्ना आय तहने, अउ रांधन। अभी का देथे, सब्जी काटे बर काट, धनिया, लहसुन सब ला कर, आई, चाउर ला निमार, बर्तन ला मांज, सब ला तुमन करथो? हाँ, तो सब ला हम करथन। दू झन हन अउ दू झन। तो का कही? 2000 तो देथे, ओ का दिही? नहीं तो ते का कहिबे ओला? ओला का कहबो? 10,000 दे कहत हन। 10,000 मांगबे? हाँ। 2000 ले पहली आगू बढ़ जाए वो है। हाँ पापा। चला के बताए। अरे ले दे करके 5000, 4000 ला कर दे कथे। हाँ। कहीं नहीं ते, का कथे 200, का कथे रोजी पड़ जाए। हाँ। ना भाई। एक दिन के 200 रोजी पड़ जाए। हाँ, हाँ, ऐसे कही कथन। आई, एकदम नहीं बढ़ात हस, ते कहीं नहीं ते 150 के रोजी घला बढ़ा, मंझन ले खाना पीना ही। ऐसे कथन तब 150 बढ़ाए, ना 200 बढ़ाए, ना कतरो बढ़ाए। अब एमेर अभी हावस त कइसे लागत हे? कहाँ? यहाँ हावस त अभी कइसे लागत हे? यहाँ बढ़िया लागत हे, बढ़िया लागत हे। अइसने बइठे रहू अउ सरकार ला अइसने मांग करत रहू त लगथे सुनही? नी सुनही। कतिक पब्लिक आहे, ततिक पब्लिक मन ला नी जानही। अउ ऊपर ऊपर देखत जात हे, जात नहीं बताई हो। तो ओतना धुरिहा ल तुमन ला देख डारिस वो ह? नहीं देखी। चला, तो हमरो कहीं नहीं। त आप मन 2000 रुपया में कैसे कैसे मैनेज करथो, तेला बताओ ना। अब वो कैसे करो बेटा, वही ला का लेबो? वो में लोग लइका ल पढ़ाबो, हैं? वो में तेल फूल लेबो, कापी पुस्तक लेबो, पेन लेबो, त कहाँ पूरथे 2000 रुपया में? कहाँ के संभालबे गा, इहाँ तो लोग लइका मन के मारे भइगे। काला संभालबे, हमरे मन के पूर्ति नहीं होत हे, काला संभालबो? त 2000 वहाँ के मिलथे अउ 1000 महतारी वंदन के मिलथे, त हो वहू जाथे तो 3000। पूरे नहीं, हाँ। वहू पूरे नहीं। नहीं पूरे? नहीं पूरे। 3000। सुन ना वो दीदी, हाँ? सरकार ह कही महतारी वंदन ला देवत हव अउ 2000 अतकीच रही त मान जाहू? नहीं मानन हमन ह। अभी घला नहीं मिले, 2 महीना हो गे। कतना महीना के अभी पैसा नहीं मिले हे? अभी, अब ये दिसंबर ह घला पूर जाही 2 दिन तहानी। हैं? अउ 2 महीना हो जाही, नवंबर के नी मिले हे। आज 2000 देथे, तहू ल हमला समय में पैसा नहीं दे। हैं? त नहीं त मध्यान्ह भोजन ला बंद कर देतिस ना। अउ रसोइया मन के वेतन दे नहीं सकत हे, त बंद कर दे भाई सीधा शासन। Hello, hello. अउ कैसे कबो? महाराज। हड़ताल करत करत थक गे हन। आज हमर जिंदगी नहीं होत हे 2000 में, त लोग लइका ल कैसे पोसबो? स्कूल हरे, ते आज नहीं काली सरकारी होही कहिके सब का कथे ते लटके हे उहाँ, रांधत हे मुड़ी खुसेर खुसेर के। हैं? त हदास हो गे हे ना, एकदम हदास हो गे हे। हलाकान लाग स्कूल में जाबे त रांधे भाई ना कहीं का सही पेमेंट नहीं मिले त का मतलब? सही बात हे। ऊंचे जाथन त नपा दार नपा चाउर तो हरे, समूह वाले मन चलात हे, देथे धसा के रांधथन त देथन ना भाई। दे दीदी। हाँ, बहुत झन मन ह रोजी नहीं बढ़त के छोड़ दे हे। अउ हमन ह शासकीय कहिके लटके हन उहाँ। हाँ, हाँ। आज नहीं काली बढ़ाही कहिके। 1000 देथे त वो एको कन पूर नहीं आथे पैसा ह। लइका चड्डी बर रोथे, कलम बर रोथे, का के करबो? हाँ? पहली तनखा, आप मन ला तनखा कौन से दिन में मिलथे? वह 15 के बादे मिलथे। है? 15 तारीख के बादे मिलथे। अच्छा। वो पैसा समय में नहीं मिले। ये कैश में देथे के अकाउंट में देथे? अकाउंट में, खाता में, खाता में। हाँ। 15 तारीख के आथे? हाँ। कहूँ दारी 15 के बाद आही, अउ कहूँ दारी आबे नहीं करे, ऐसे ही। कैसे करके जीवन चलही, तैसे हो जाथे। पहचान शासकीय आज नहीं काली। हम मन देबो मुखिया मंत्री के 2000 में खर्चा करके देखी। है? मुखिया मंत्री के ओकर बाई हल्ला, हम मन हा 2000 देबो। 2000 में बनाही खाना ला। अउ महीना भर के लोग लइका सब ला उही में चलाही 2000 में। हैं? अब बनी कतका चलत, मजदूर के 200 रुपया रोजी चलत हे, हमन ला 60 रुपया के रोजी चला देत हे। साथ हे त 2000 रुपया काला लेबो, साग ला लेथन त चावल ह नहीं रहाय। हाँ? अउ उधारी बाढ़ी करे रहिथन। अउ अपने खाली हाथ हव में हा। मोर कोई पोसैया पलैया नहीं हे, कहीं लटका हे गाँव वाला मन हा। अउ वो सरकार देवत नहीं हे, चल तो मैं 2000 देत हूँ, वो सरकार अपन डौकी लइका ल पोसे। हाँ, का कहती, 1 महीने, 2 महीना, 3 महीना हो जाथे, तिहाँ पैसा नहीं भेजे। ना कोई पोसैया पलैया नहीं, रात नान नान लइका ले बताओ, यहाँ आके हमन रात तक ठंड में हमन आके यहाँ तपस्या करत हन। जी कल बलासी लाग गई है, देख कतना ठंडा करत यहाँ हमन आ हन। नान नान लइका ल हमर छोड़ के आ हमन। चल हड़ताल में जाबो कहिके नींद नहीं पड़े हे रात। त हड़ताल में जाबो कहिके नींद ह नहीं पड़े हे। हैं? इही ला कब बढ़ाइन, कब ऐसे कहिके हमन सब इंतजार में बैठे हन, तिहल सरकार के आँखी मुंदा हे, देत नहीं। कुछ रुपया नहीं बढ़ाए भाई, जब ले बैठे ठीक है, ठीक है भैया।